संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। त संगवारी हो, आज हरे हमर रक्षाबंधन वाला गाना के शूट, जेन हा आप मन ल बहुत जल्दी सुने बर मिल जाही। अउ हमर मन साथ देख सकत हो, ए रे दो झन भैया हे, त हमर कुलदीप शर्मा भैया अउ जो लकी स्टूडियो देखथो ना, ओकर मालिक। जय जोहार भैया। जय जोहार। तो लकी स्टूडियो के माध्यम से आप मन हा जम्मो कलाकार मन ला देखत रहिथो संगवारी हो। त आज हमन हा का शूट करबो अउ का का करबो, तेन ला जाने बर बने रहो संगवारी हो हमर ब्लॉग में। तो चलो अब फिलहाल हमन हा शूट करथन, है ना। बहुत अच्छा नजारा हे संगवारी हो एती। अउ ना मोला, हमन हा इचे आके तैयार होहन पाटन में, वैसे मोला तैयार वैयार होए ल नइ आए। एक झन दीदी हे कुलदीप भैया के, ओहा करिस हाबे तैयार, ठीक। तो चलो संगवारी हो, अभी हमन हा शूट चालू करबो। चलो अंदर में ही, हाँ। ए दे मस्त शांत हे। जैसे ही 4 बजही ना संगवारी हो, अभी हमर शूटिंग चलतेच हावे अउ दो तीन शूट होए हावे। अउ ना हमन ला ना फूल के जरूरत रहिस संगवारी हो, त अतका बड़ गार्डन में एको ठन फूल नइ रहिस, लेकिन इत्तेफाक से हमन ला दो फूल के जरूरत रहिस हे अउ ओ मिलिस हे हमन ला एक गुलायची के पेड़ में। देख सकत हो केवल दो ठन फूल हे संगवारी हो, ए दे तही में हमर काम चल गे। ए दे हमन बहुत ज्यादा खुशकिस्मत हन कि हमन ला फूल मिल गे, फूल नइ मिलतिस त ओ शूट पूरा नइ हो पातिस। तो एकदम दोएच फूल के जरूरत रहिस, तो हमन ला दोएच फूल मिलिस। अउ अतना बड़ गार्डन हे, देख सकत हो ए दे, है? हाँ, हाँ, ठीक हे, हो गे। चलो अब फिर भैया के मेकअप चलत हे दे। पूरा संगवारी हो, एकदम प्रोफेशनल वाला करत भैया पूरा। तो आप मन जरूर देखहू संगवारी हो, ये गाना ला हमर का में आही भैया? हाँ, रागदीप म्यूजिक में आही हमर ये गाना, है ना, पूरा देखहू। अभी अउ बाचेच हे, अभी पूरा का का करबो ते पूरा देखे बर मिलही आप मन ला, तो बने रहो हमर ब्लॉग में। चलो, आमा बगीचा चलो, में जाबो। अब कहाँ जाबो? आमा बगीचा। भाई बहिनी के नाता जग में सबले पवित्र होथे। बड़े भागमानी ओहर होथे, जेकर बहिनी होथे। कभू नहीं होवय जब तक ले संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हरे रक्षाबंधन, त आप सब्बो झन ला रक्षाबंधन के गाड़ा गाड़ा बधाई हे। संगवारी हो, मैं हा ले डरे हवं अपन भैया बर राखी, त मैं हा जावत हवं आज अपन भैया ला राखी बांधे बर। त चलो संगवारी हो, मोर सन आपो मन हा अउ हमर वीडियो में पूरा बने रहव। संगवारी हो, अभी हमर शूटिंग हा खतम हो गे, त अब हमन हा घर जाबो संगवारी हो। अउ आवा मैं मिलावत हों, जेन हा मोर मेकअप करे रहिस ना, अभी तो फिलहाल मैं जैसे रहेंव वैसे हो गेंव। ए देखो संगवारी हो, ये दीदी हा मेकअप करिस। जय जोहार दीदी। जय जोहार। ए दीदी है ना पाटन में, का हो दीदी? पाटन में जो हॉस्पिटल है ना, वहाँ नर्स। नर्स हे दीदी हा। तो अपन ड्यूटी टाइम में आके हमर मन के मेकअप करिस हे संगवारी हो, तभे हमन उतना पान दिखेन, नहीं त हमन ला मेकअप करे ल नहीं आए। तो ए दीदी ला बहुत बहुत धन्यवाद। वेलकम। अउ दीदी है ना हमर मन बर नाश्ता मंगवाए संगवारी हो, आ मैं दिखात हों, ए दे, ए दे, देखो नाश्ता मंगाए हे ना, तो अभी हमन ना नाश्ता के आनंद लेवत हन। अउ ए देती भैया मन भी नाश्ता के आनंद लेवत हे। कैसे लगिस भैया, बताओ? एकदम मस्त। मस्त लगिस ना, पहली बार। नहीं, आप तो कट रहे हो। मैं मोर सगे बहिनी हरे। सगे बहिनी हरे? बुआ के लड़की। संगवारी हो, दीदी जो है वो भैया के बुआ के लड़की हरे, मतलब बहिनी हरे। तो मस्त हो गे, इचे शूट भी हो गे, इचे मेकअप वेकअप सब चीज हो गे, तो बहुत अच्छा लगिस हावे। अभी नाश्ता के आनंद लेथन, तो मिलथन आप मन ला बाद में। अउ आगे का का होही तेला जाने बर बने रहो हमर ब्लॉग में। संगवारी हो, हमर शूटिंग ह 3 बजे समाप्त होइस हे। जैसे ही शूटिंग समाप्त होइस हे, मैं ह भैया मन के गाड़ी में ही जावत हव जामगांव आर। ओकर बाद सांझ कन मोला मोर पापा ह लेगे बर आही। त अभी जो गाना के शूटिंग करेन ना, वो गाना ह आप मन ला रागदीप म्यूजिक में सुने बर मिलही। वो गाना ह आ गे हे संगवारी हो, त जल्दी से आप मन जाके वो गाना ला सुनव। कर्मठ भारी ये कर्मचारी। जय जोहार। जय जोहार।